ख ग घ अंग च छ ज झ इय ट ठ ड ढ ड त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स स ह छ त्र ज्ञ क ख ग घ अंग च छ ज झ इय ट ठ ड ढ अड त थ द ध न प फ ब भ म य र ल व